आज आपण जागे जागे तांडेती आयचा, कोई नायक कारभारी, दाय साणे, कोई पुजारी, पोहरादेवीती आये आपणो शेखर महाराज, रामराव बापूर आशीर्वादेती आपण अबे ताणी दीक्षा लेरचा केन, वरच मार्गदर्शन चालरेचा। कोई कोई नवे नवे महाराज बनरेच, कन्ना कन्ना घलायनो केनी काई डेटच मालम वेरी कोनती। काबट्टी आपण अबे ताणी रामराव बापू आपणे तेलंगाणा कनाती आयो तो फेरीन, जनाती आपणेन दीक्षा दिनो, वरच वाटेन छा, उ कोजो कोणाचे कपडा घाले ताणी चालरेचा, हनु चालनु केन मारी एक विनंती छ। अन दुसरे कोई कतो केरी काई वात न माननु केन। कसे कतो नवे नवे महाराज बनरेच, एक रातलो कपडा घालो केरोच, एक धोळो कपडा घालो केरोच, अजे एक फलाणी डेट केरोच, से डेटे खराब करेच। आपणे भी एक से डेटेन, सेम तारीखेन काढन, से एकच मार्गदर्शन चालतो, आपणी गोरमाटीर सेवालाल बापू मर्यामाई दीक्षा आपणेन भारो भारो दिखावच। अन जा कोर कोर माई कच कोई कना कना काढताणी कना कना भाषा जो मालम छेनी केन कोर कोर भी कोई केते रच। कसे कोर कोर कु मालम रच कतो, आपण जो गाडी भांदे जामाचा वेकिले, वो वेकिले कोर कोर रच नी महाराज। आपण वो काय काय भागवतम करायचो पण देखच वो होतं। देखताणी आता अनकच। आपण 21 दाड़े खर राचा और बाद में महाराज को तो विनतो मुंदु, कोर आमदार काय काय कामा करत वो से देखते रच वसे। कतो आपण खर देवी भगत छा, बापू सेवाभायार भगत छा, रामराव बापू कजा भाषण बोलतो तो, और महाराज को जो पिये दारू सिंधी पियेरो छोड़ दो, घी दूध खायेरो सीखो करन को तो। ये दीक्षा माई तम घी दूध पको खाये सारू, पण दारू सिंधीती मात्रम दूर रे सारू केन महाराज जब तमे विनंती करन कोच। असो काम खरेच छेनी आपण, आची मार्गदर्शन जायरो, बापूर आशीर्वाद लेरो। आपण अबे ताणी नी रामराव बापूर ओर अडगुजाडा मा चालेचा, वो साथ साथ रामराव बापूर ओर द्वारा आपणेन भी शेखर महाराज, ये भगवान रूपे में आपणेन आयच, पर ओर आदवर आपण अतरा आदमी आज, हरो भरो आपण दीक्षा लेचा कतो, आपण याडी मर्यामा याडी आशीर्वाद आपणे पर रेकांड केन, बापू सामती माई कोर लेरचू, काई गलती अगर मन माफ करनु महाराज। जय सेवालाल, जय रामराव बापू। आपणेन आची सद्बुद्धि देणु केन बापून म कोर लेरचू। आपणे आता मेदक जिल्लार माई आजच्या ते आपणेन अबे ताणी कदी मंदिरे जागा छेनी, आपणे अतरा आदमीन आज दीक्षा घालनो को एक जागा वचाण छात। वो मंदिरे सारू भी आपणेन बापू काई मी इंत मुंदु बापू रिक्वेस्ट किलो छू, ये गुडी सारू भी आपणेन बापू काई न काई करनु केन कोर लेरचू बापू सामने।